वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त पाकिस्तान ॾांहुं खॼंदड़ हर मेरी अख खे कढियो वेंदो। कश्मीरी अवाम जी हिमायत जारी रहंदी। तफ़सील हिन रिपोर्ट में। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त भारत होश खां कमु वठे ऐं कश्मीर जे मसइले ते ॻाल्हियूं करे पाकिस्तान तरफ़ ॾिसंदड़ हर मेरी अख खे कढियो वेंदो। आज़ाद कश्मीर असेंबलीअ खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त क़ाबिज़ भारतीय हुकूमत अॼोके ॾिहाड़े ते 5 वरे अॻु कश्मीर जे अवाम जा हक़ ग़ज़ब कया हुआ। उहो वक़्तु हाणे परे न आहे जो भारत खे कश्मीर जे अवाम खे हक़ ख़ुदि इरादियत ॾियणी पवंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवणो त भारत कंहिं बि ग़लतफ़हमीअ जो शिकार न थिए, उहो कश्मीरियुनि जो हक़ खसे नथो सघे। बयान शहबाज शरीफ चयो त भारत होश ऐं अकुल खां कमु वठे ऐं ॻाल्हियुनि ज़रिए कश्मीर जो मसइलो हल करे। पाकिस्तान जे तरफ़ ॾिसंदड़ हर मेरी अख खे कढियो वेंदो। पाकिस्तान कश्मीर जे अवाम जी सियासी ऐं अख़लाक़ी हिमायत जारी रखंदो। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त भारत वालरल कश्मीर जे तकरारी हैसियत कमज़ोर करण लाइ 5 साल अॻु हिकतरफ़ो ऐं गैर क़ानूनी क़दम खयो। यौम इस्तिसाल कश्मीर ते जारी कयल पैगाम में सदर आसिफ अली ज़रदारी चयो त आलमी बिरादरी सलामती काउंसिल जे ठहराउ ते अमल लाइ बि भारत ते ज़ोर भरे हिन चयो आहे त सॼी दुनिया साम्हूं भारत जो चहिरो वाइको कयो वेंदो। कश्मीरियुनि जी इख़लाक़ी सियासी सिफ़ारित हिमायत जारी रखी वेंदी। सदर ममलिकत जो चवणु हुयो त भारत जी दाख़िली कानून साज़ी कश्मीरियुनि जी जिदोजहद खे दॿाए नथी सघे। आलमी बिरादरी सलामती काउंसिल जे ठहराउ ते अमल दरामद कराए। पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त भारत वालर कश्मीर में जबर ऐं ज़ुल्म जी इंतहा करे छॾी आहे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो यौम इस्तिसाल कश्मीर ते जारी कयल पैगाम में चयो वियो आहे त भारत वालरल कश्मीर खे हक़ ॾियण ऐं ख़ुदि इरादियत में मुकमल नाकाम थी चुको आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी वधीक चयो आहे त आर्टिकल 370 ऐं 35 ए खे ख़तमु करण सां भारत पैगाम ॾिनो त हू रियासती ज़ुल्म ते यकीन रखे थो। हुन चयो त भारतीय क़दम जो मक़सदु कश्मीरियुनि खे अक्सरियत मां अक़लियत में तब्दील करणु आहे। हुन चयो त 5 अगस्त 2019 ते भारत तरफ़ां खयल क़दम आलमी कानून जी भञकड़ी आहे। पीपी चेयरमैन वधीक चयो त पीपल्स पार्टी हमेशह वारियल कश्मीर जी हक़नि बाबति आवाज़ उथारियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त आलमी बिरादरी कश्मीर में इंसानी हक़नि जी भञकड़ियुनि ते भारत ख़िलाफ़ क़दम खणे। पीपी चेयरमैन वधीक चयो त आलमी बिरादरी असराइतो क़दम खणी ऐं कश्मीरियुनि खे हक़ ॾियारे। नाज़रीन, सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त कश्मीर जी आवाम सां गॾु आहियूं, संदन हिमायत जारी रहंदी। आलमी बिरादरी कश्मीरी अवाम जी आज़ादी ख्वाहिशुनि ऐं संदन हक़नि खे यकीनी बणाइण लाइ किरदारु अदा करे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त आलमी बिरादरी कश्मीरी अवाम जी आज़ादी ख्वाहिशनि ऐं संदन हक़नि खे यकीनी बणाइण लाइ किरदारु अदा करे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण कश्मीरियुनि जे इस्तिहसाल वारे ॾिहाड़े ते पैगाम जारी कंदे चयो आहे त अॼोको ॾिहाड़ो कश्मीर जे अवाम सां यकजहतीअ जो इज़हार करणु, इंसाफ़ ऐं आज़ादीअ लाइ आवाज़ उथारण जो आहे। शर्जील इनाम मेमण वधीक चयो त आलमी बिरादरी कश्मीरियुनि सां ज़ुल्म ते अखियूं बंदि न करे संदन हक़नि ऐं आज़ादीअ लाइ आवाज़ उथारे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त 5 साल अॻु भारत कश्मीर जी ख़ासि हैसियत ख़तमु करे कश्मीरी अवाम जे आवाज़ ऐं ख्वाहिशुनि खे दॿाइण जी साज़िश कई हुई। शर्जील इनाम मेमण चयो त गुज़िरियल 4 वरहनि दौरान जम्मू ऐं कश्मीर जे अवाम भारतीय फोर्सिस जे हथां बेशुमार ॾुखियाईनि ऐं मुसीबतुनि खे मुंहुं ॾिनो आहे। संदसि चवणो त भारत जे कारवाइनि सबबि ख़िते में अदम तहफ़ुज़ जो अहसासु पैदा थियो आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण वधीक चयो त भारत जी बेहसी वारे अमल ते दुनिया जूं मुहज़ब क़ौमूं सवाल करे रहियूं आहिनि। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त वालारियल कश्मीर में इंसानी हक़नि जे भञकड़ियुनि, बिना जवाज़ गिरफ़्तारियुनि ऐं इज़हार राय जी आज़ादीअ ते पाबंदियुनि में भारत मुलविस आहे। हुन चयो त कश्मीर जो पुरअमन ऐं मुनसिफ़ाणो हल कश्मीरियुनि जे आज़ादीअ में ई आहे। वालारियल कश्मीर जी ख़ुसूसी हैसियत खे ख़तमु करण वारे भारत जी गैर क़ानूनी क़दम खे 5 साल मुकमल थी विया। अॼु सॼे मुल्क में यौम इस्तिसाल कश्मीर मल्हायो पियो वञे। सिंध समेत सॼे मुल्क में कश्मीरियुनि जे हक़ में रैलियूं कढी ऐं तक़रीबूं मुनक़िद कयूं वयूं। कश्मीरियुनि सां यकजहती जो इज़हार कयो पियो वञे। हैदराबाद, लाड़काने, घोटकी, सखर, खैरपुर, कंदकोट, कोटड़ी, मटियारी, कशमोर, टंडोयल हयार, नवाबशाह, कंबर, मीरवा गोरचाणी ऐं ॿियनि शहरनि में रैलियूं कढियूं पियूं वञनि। उबावड़े, काज़ी अमन, खानपुर मर, मिठी, उमरकोट, डीपलो, शाहशरो, थाणे बुलाखान, गौसपुर, मोहनजोदड़ो, नसीराबाद, बाकराणी, सामारो समेत ॿियनि शहरनि में रैलियूं कढी कश्मीरियुनि सां यकजहती जो इज़हार कयो वियो। उन मौक़े ते ख़िताब कंदे अॻुवाणनि चयो त वालरल कश्मीर में ज़ालिमाननि क़दमनि सां उतां जी आवाम जूं ज़िंदगियूं ज़हर बणिजी वियूं आहिनि। 77 सालनि खां कश्मीरियुनि जे सां ज़ुल्म कयो पियो वञे ऐं 5 अगस्त 2019 ते कश्मीरियुनि खां हक़ खसिया विया। हुननि चयो त भारत वालरल कश्मीर जी तकरारी हैसियत कमज़ोर करण लाइ 5 साल अॻु हिकतरफ़ो ऐं गैर क़ानूनी क़दम खयूं। आलमी बिरादरी सलामती काउंसिल जे ठहराउनि ते अमल लाइ भारत ते ज़ोर भरे सॼी दुनिया साम्हूं भारत जो चहिरो वाखो कयो वेंदो। सेनेट जे इजलास में इस्माइल हनिया जी शहादत ते इसराइल ख़िलाफ़ ठहराउ मंज़ूर कयो वियो।
हमास सरबराह इस्माइल हानिया के कत्ल खिलाफ सेनेटर पलविशा खान ठराव पेश कयो। ठराव में जणायो वियो आहे त इसराइल हिकु आलमी ॾोहारी ऐं दहशतगर्द रियासत बणिजी रहियो आहे। ऐवान इसराइली हमलनि में फ़लस्तीन जी शहादत जी मज़म्मत करे थो। उन दौरान सेनेटर पलविशा खान चयो त क़ाइद-ए-आज़म चयो हुयो त पाकिस्तान इसराइल खे कॾहिं बि तस्लीम न कंदो। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे बि फ़लस्तीन लाइ भरपूर आवाज़ उथारियो हो, पर हाणे मुसलमान मुल्कनि जा सरबराह ख़ौफ़ सबबि ख़ामोश आहिनि। सेनेटर पलविशा खान चयो त नेतन्याहू ऐं मोदी हिकु सिक्के जा ॿ रुख़ आहिनि। गज़ा में भारतीय हथियार इस्तेमालु कया पिया वञनि। मुसलमान मुल्क मुतहद थियनि ऐं इसराइल खे दहशतगर्दी खां रोकनि। सेनेटर श्री रहमान चयो त गज़ा में 7 अक्टूबर खां हिन वक़्त ताईं 40,000 फ़लस्तीनी शहीद थी चुका आहिनि। इसराइल समूरे ख़िते खे गैर मुस्तक़िम करे छॾियो आहे। उन्हनि पैगाम ॾेई छॾियो आहे त अमन खे कुझु नथा सम्झनि। श्री रहमान चयो त कश्मीर ऐं फ़लस्तीन में नस्लकशी थी रही आहे। इसराइली आलमी कानून जी भञकड़ी करे रहिया आहिनि, पर आलमी बिरादरी ख़ामोश आहे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां ख़ैबर पख्तूनख्वा जे गवर्नर फैसल करीम कुंडी मुलाक़ात करे मुख़्तलिफ़ मामलनि ते ख़यालनि जी ॾे वठि कई। मुलाक़ात दौरान सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह, घरू वज़ीर इज़ाल हसन लंजार, मेयर कराची मुर्तज़ा वहाब ऐं MPA आसिफ खान भी मौजूद हुआ। मुलाक़ात दौरान पार्टी मामलनि समेत मौजूदा मजमूई सूरत हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं। लाड़काणो में रहमतपुर थाणे जी हद मां मुबैना अगवा थी वियल दुआ शुमाइला बिरोही खे पुलिस हथु करे वरितो। दुआ शुमाइला बिरोही खे हथु करण जी SSP लाड़काणो मीर रोहल ख़ान खोसो तस्दीक़ करे छॾी। SSP चयो आहे त दुआ शुमाइला बिरोही खे कराची वारे इलाइक़े मां हथु करे वरितो आहे। 2 महीना अॻु दुआ बिरोही जे वारसनि रहमतपुर थाणे ते उनजे अगवा जो केस दाख़िल करायो हो। कुल 13 जून ते इंफॉर्मेशन मिली हुई अगवा जी दुआ शुमाइला बिरोही, उहा स्कूल वेंदे एबडक्ट थी वई आहे। त उन ते इंक्वायरी कमेटी असां जोड़ीसीं ऐं ब्रीडिंग टीम जोड़ीसीं, जंहिंमें जी सरबराही जेका आहे उहा SP साहब हेडक्वार्टर कनि पिया ऐं DSP हैदरी उनजी मेंबर हुई, SHO रहमतपुर ऐं IT इंचार्ज। त मुसलसल कोशिशूं जारी रहियूं, जंहिंमें काफ़ी सस्पेक्ट्स अरेस्ट कया विया, जेके CDRs जे हिसाब सां तक़रीबन 15 खां 20 सस्पेक्ट गुज़िरियल 2 महीननि में अरेस्ट कया विया, जंहिंखां कल्ह असांखे का सुठी हिकिड़ी ब्रेक मिली, जंहिं ते कमु कंदे अॼु असांजी टीम जेका आहे उहा छोकिरी नंढड़ी ॿारड़ी खे कराची मां बाज़ियाब कराए वरितो आहे ऐं जवाबदार बि अरेस्ट थिया आहिनि, जंहिंजी इन्वेस्टिगेशन जारी आहे ऐं जंहिंजा डिटेल्स बि मीडिया सां शेयर कया वेंदा। उनखां अलावा ॿारड़ी जेका आहे उनजो सुभाणे कोर्ट में पेश कई वेंदी ऐं उनजो एज जे तयन जे लाइ मेडिकल टेस्ट बि करायो वेंदो, जंहिंमें ख़बर पवंदी तुंहिंजी एज छा आहे। रिपोर्टेडली नंढड़ी चए पई त असां को निकाह कयो आहे उन्हनि न, त उन निकाह खे वेरीफाई कंदासीं ऐं चूंकि एज जेका ॿुधाई पई वञे उहा 14 साल आहे। वधीक तयन त थींदो उन में मेडिकल रिपोर्ट में, त उन में असां चाइल्ड मैरिज रिस्ट्रेंट एक्ट जा सेक्शन्स जेके आहिनि उहे ज़रूरु उन में शामिलु कया वेंदा। सेवणी भरपासे में इलाइक़नि में 3 ॾींहं बरसाति जारी आहे। बरसातनि सबबि नई गाज समेत मुख़्तलिफ़ जाबिलू इलाइक़नि नईन मां बरसाति जो पाणी मंछर ढंढ में दाख़िल थियणु लॻो। आबहज खाते जो चवणु हो त बरसातनि सबबि मंछर ढंढ में पाणी जी सतह RL 109 ताईं पहुची वई। मंछर ढंढ में पाणी जी गुंजाइश RL 130 आहे। आबहज खाते जो चवणु हो त हिन वक़्तु मंछर ढंढ जी सूरत हाल मामूल ते आहे, को बि ख़तरो न आहे। सिंध जे वॾे वज़ीर जी हिदायत ते मंछर ढंढ ते एमरजेंसी लागू करे अमले जूं ड्यूटियूं लॻायूं वयूं आहिनि। उडेरोलाल मां रोहिड़ी कैनाल टुटण जा इम्कान वधी विया आहिनि। रहवासियुनि मदद जी अपील करे छॾी। रोहिड़ी कैनाल जा कप तेज़ बरसाति सबबि लुढ़ी विया। हंधा हंधा बंद खे खाद पइजी विया आहिनि। रहवासियुनि जो चवणु हुयो त टंडो आदम जियां उडेरोलाल जा केतिराई ॻोठ, शहर ऐं फसल रोहिड़ी कैनाल जे कमज़ोर कपनि सबबि ॿुॾी सघनि था। हुन चयो आहे त ॻोठ शेर मोहम्मद ठोड़ा मथां गुज़रंदड़ मेन रोहिड़ी कैनाल जा कप बरसाति सबबि कमज़ोर थी विया आहिनि। इख़्तियारियूं नोटिस वठनि। सूबाई वज़ीर फोकल पर्सन शाहिद अब्दुल सलाम थहीम जा शहदादपुर ऐं सरहाड़ी जा दौरा करे इंतज़ामनि जो जाइज़ो वरितो वियो। शहदादपुर में सूबाई वज़ीर ऐं फोकल पर्सन ज़िले सांगड़ शाहिद अब्दुल सलाम थईम पारां सिम्स अस्पताल जो ओचितो दौरो कयो, जिते एमरजेंसी वार्ड खां अलावा सिम्स अस्पताल जी तमामु शोबनि मां डॉक्टर गुम हुआ। सिम्स अस्पताल जे दौरे दौरान डायरेक्टर समेत डॉक्टरनि जी गैर मौजूदगीअ ते सूबाई वज़ीर पारां कावड़ जो इज़हार कयो। सूबाई वज़ीर ऐं फोकल पर्सन शाहिद अब्दुल सलाम थईम चयो त डॉक्टर्स खे घर वेठे पघारूं ॾियणु बंदि करायूं वेंदियूं। हुननि चयो त सिम्स अस्पताल में ॿियूं सहूलियतूं त नाहिनि, पर पेट जे सूर ऐं बुखार जी गोरी मौजूदु नाहे।
ॿिए तरफ़ सूबाई वज़ीर ऐं फोकल पर्सन शाहिद अब्दुल सलाम थईम सराड़ी दौरे ते पहुतो, जिते असिस्टेंट कमिश्नर कमरदीन राहपोटरो, PPC तालका सदर शहदादपुर जुल्फ़कार अली ज़रदारी ऐं ॿिया अॻुवान गॾु हुआ। सूबाई वज़ीर बरसाती एमरजेंसी में मुंहुं ॾियण लाइ इस्पताल अमले समेत टाउन कमेटी अमले खे बि हाज़िर रहण जी हिदायत कई। सूबाई वज़ीर शाहिद अब्दुल सलाम थईम चयो त टाउन कमेटी ऐं इस्पताल में गैर हाज़िर अमले जो का कोताही बर्दाश्त न कई वेंदी, जॾहिं त इस्पताल अंदरि दवाउनि जी खोट बाबति DHO सां गॾु हिदायत कई शहर में जिते पाणी बीठल आहे उते जल्द पाणी खे निकाल कयो वञे। मोरो में 24 कलाक गुज़री वञण बावजूदि नौजवाननि जा लाश न मिलिया। दादू पुल वटि 24 कलाकनि खां बि वधीक वक़्तु गुज़रण बावजूदि ॿिनि नौजवाननि जे लाश न मिली सघिया। गुज़िरियल ॾींहुं मोरो दादू पुल ते तफ़रील आयल 2 नौजवान सैयद राजा शाह ऐं इज़हार मंगी लुड़ी विया, जिन जा लाश हिन महिल ताईं नाहिनि मिली सघिया। वॾे तइदाद में अवाम ऐं नौजवाननि जा वारिस दादू मोरो पुल ते मौजूदु आहिनि। वारिसनि मुतालबो कयो त जल्द खां जल्द नेवी जा टोबा घुराए हिकु लाश हथ कया वञनि। पासे खे हैदराबाद में अपडेट कयूं। हैदराबाद में कुछ ॾींहं अॻु सेरी वारे इलाइक़े में बनी में ढोर दाख़िल थियण ज़मींदार पारां फायरिंग करे मासूम ॿारड़े ताहिर मल्हा खे क़तल करण वारो मामलो पुलिस ख़त लिखी छॾियो। हैदराबाद पुलिस पारां मरकज़ी जवाबदार आगा ज़ुबैर जी गिरफ़्तारी लाइ कोशिशूं जारी आहिनि, जॾहिं त SSP हैदराबाद FIA इमिग्रेशन खे जवाबदार खे परॾे फरार थियण खां रोकण लाइ ख़त लिखी छॾियो। SSP ख़त में लिखियो त जवाबदार अगरि ॿाहिरि वञण जी कोशिशि करे त खेसि रोकियो वञे। ख़त में वधीक चयो वियो त जवाबदार आगा ज़ुबैर जो पासपोर्ट मनसूख़ करे नालो चेक लिस्ट में शामिल कयो वञे। SSP जी ख़त मूजिबि मासूम ॿारड़े खे क़तल कंदड़ जवाबदार खे कंहिं बि सूरत में फरार थियण न ॾिनो ईंदो। सिंध हाई कोर्ट सखर बेंच पारां खैरपुर मां अगवा ॼाणायल नारीअ जे केस में कोताही कंदड़ जांच ऑफिसर मोहम्मद फ़हीम अबड़ो खे गिरफ़्तार कराए लाकअप में विहारे छॾियो। खैरपुर सां वास्तो रखंदड़ मोहम्मद बचल नारेजो जे तरफ़ां अगवा ॼाणायल नारी रोज़ीना नारेजो जी बाज़ाबी लाइ दाख़िल करायल दरख़्वास्त सिंध हाई कोर्ट सखर बेंच जो जस्टिस ज़ुल्फ़कार ख़ान ते ॿधल सिंगल बेंच ॿुधणी कई। ॿुधणी दौरान SSP खैरपुर समीउल्ला सूमरो ऐं नारी रोज़ीना नारेजो जा वारिस पेश थिया। वारिसनि जो चवणु आहे त 13 महीननि खां वधीक अरसो गुज़री वियो आहे। खैरपुर पुलिस नारी रोज़ीना नारेजो खे अदालती हुकुम बावजूदि बाज़ियाब नाहे करायो। अदालत SSP खैरपुर खे नारी रोज़ीना नारेजो केस मां आजा कयल अब्दुल गफ़ार नारेजो, अब्दुल कयूम नारेजो ऐं मुख्तियार नारेजो खे 12 अगस्त ते पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सिंध फूड कंट्रोल अथॉरिटी पारां कराची में गैर मयारी गोश्त विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वई। सिंध फूड कंट्रोल अथॉरिटी के डायरेक्टर जनरल मुज़म्मिल हुसैन हाल पुर हिदायत ते कराची के सेंट्रल ज़िले में फूड सेफ्टी ऑफिसर महबूब अली भट्टीअ की अगवानी में कार्रवाई कई वई, जिते कुकड़ जो गैर मयारी गोश्त विकिरो कंदड़ मथां ॾंड हणी फार्म सील कयो वियो। कार्रवाई दौरान कुकड़ जो गैर मयारी 3000 किलोग्राम गोश्त तवीने वठी ज़ाया कयो ऐं पोल्ट्री फार्म सील करे 4 लाख रुपया ॾंड वसूल कयो वियो। सिंध फूड कंट्रोल अथॉरिटी के डायरेक्टर जनरल मुज़म्मिल हुसैन हाल पुट चयो त सिहत लाइ नुक़सानकार गोश्त विकिरो कयो पियो वञे, उन ख़िलाफ़ कार्रवाई कई वई। आवाम खे सुठे मयार जूं खाद खुराक वारियूं शयूं ॾियणु सिंध फूड कंट्रोल अथॉरिटी जी ज़िम्मेवारी आहे। DG फूड कंट्रोल अथॉरिटी चयो त कराची समेत सिंध में किथे भी अवामी सिहत लाइ नुक़सानकार शयूं विकिरो करण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। जैकबाबाद में पुलिस कार्रवाई करे मनशियात हथ करण समेत औरत समेत 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जी दावा करे छॾी। सिटी पुलिस 6 किलो चर्स ऐं TT पिस्टल समेत एक औरत ऐं 2 मर्द जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो। सिटी पुलिस ईदगाह चौक ते चेकिंग दौरान एक कार मां 6 किलो चर्स ऐं एक बगैर लाइसेंस TT पिस्टल हथ करे इन जवाबदारनि मस्मात नूर बीबी टालाणी, लियाकत जखराणी, अब्दुल जब्बार सेठार खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस मूजिबि जवाबदारनि ते केस दाख़िल कयो वियो आहे। पर आख़िर वेझो जवाबदारनि ड्यूटी दौरान वैक्सीनेटर खे मुबैना तशद्दुद जो निशानो बणायो। तालके अस्पताल में ड्यूटी कंदड़ वैक्सीनेटर शफ़ी मोहम्मद चनो मीडिया ॿुधाईंदे चयो त MS जी हिदायत ते ॻोठ बचल धारेजो में ओड़ीअ जे वैक्सीन करण लाइ वियल हुयसि, जिते जवाबदारनि बिना कंहिं सबब जे मार कुट करे तशद्दुद जो निशानो बणायो। हुननि वधीक चयो त जवाबदार खेसि मारण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हुन IG सिंध तोड़े आला अमलदारनि खां मुतालबो कयो त मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे खेसि इंसाफ़ फ़राहम कयो वञे। कंबर जी अदालत क़तल जो ॾोह साबित थियण ते जवाबदार खे फाही जी सज़ा ॿुधाए छॾी। मॉडल ट्रायल कोर्ट ज़ाल खे क़तल करण जो ॾोह साबित थियण ते जवाबदार दादन
खे फाही ऐं 20 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाई। जवाबदार दादन ॿध 5 साल अॻु नसीराबाद जी महराण कॉलोनी में पंहिंजी नौजवान ज़ाल साइमा खे कारे इल्ज़ाम हेठि कुहाड़ियुनि जा वार करे क़तल कयो हो। सरकार तरफ़ां वाक़े जो केस नसीराबाद थाणे ते सब इंस्पेक्टर असद अली राजपर जी फरियाद ते दाख़िल कयो वियो हो। टंडोलायर जी सिविल अस्पताल जे एमरजेंसी वार्ड जी छित जा चापड़ किरी पिया। टंडोलायर में सिविल अस्पताल जे एमरजेंसी वार्ड जी छित जा चापड़ किरी पिया। एमरजेंसी में आयल मरीज़ अमलो मौजज़ाने तौर महफ़ूज़ रहिया। छित जा चापड़ किरण सबबि एमरजेंसी में आयल मरीज़नि अमले में ड्रोड़ूं पइजी वियूं। ख़ौफ़ वारी सूरत शामिल आहे। MS सिविल अस्पताल जो चवणु हो त घणी बरसाति पवण सां छित जा चापड़ किरिया आहिनि। जल्द मरम्मत कराई वेंदी। घणो नुक़सानु नाहे थियो। एमरजेंसी जो अमल जारी आहे। घोड़की में सवें शहरनि सेप्को जी अमले जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ ॿारनि समेत वावडा ऑफिस अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। कादरिया फैक्ट्री सैफुल कोलाची सचल भइयो जे रहवासिन रज़ा मोहम्मद मीरानी, हाजी हबीब रहमान, सजाद अहमद टावरी ऐं ॿियनि जी अॻवानी में सेप्को ऑफिस जी गेट अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त 72 कलाकनि खां असांजी बिजली बंदि आहे। वापडा वारा फ़ोन अटेंड करण लाइ तयार न आहिनि। घरनि में पाणी लाइ ॿार परेशान आहिनि। मुज़ाहिरीन सेप्को चीफ खां मुतालबो कयो त रहम वाली फीडर बहाल करे असां सां इंसाफ़ कयो वञे। पासे वाक़ ॿुधाईंदा आहियूं त शहीद अल्लाह बख्श सूमरो यूनिवर्सिटी ऑफ आर्ट एंड डिज़ाइन एंड हेरिटेज जामशोरो में इको आर्ट ग्रीन लतीफ़ फितरत ऐं सक़ाफ़त जे उनवान सां पहिरीं आलमी सिम्पोज़ियम शुरू थी वियो आहे। सिम्पोज़ियम जो इफ़्तिताह हिकु क़ाबिले ज़िक्र तक़रीब सां कयो वियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ शोबनि सां तालुक़ रखंदड़ अहम शख़्सियतुनि शिरकत कई। सिंध जे यूनिवर्सिटीज़ ऐं बोर्ड्स वारे सूबाई वज़ीर मोहम्मद अली मलकानी तक़रीब जे ख़ासि महिमान तौरु शाह लतीफ़ जी शाइरीअ में माहौलियाती शऊर खे फ़नी इज़हार में शामिल करण जी अहमियत ते ज़ोर ॾिनो। 2 ॾींहंनि वारी तक़रीब में मुख़्तलिफ़ क़िस्म जूं सरगर्मियूं पेश कयूं वयूं, जिन में हिकु शाइरी, आर्ट ऐं मैथमेटिक्स ते ॿधल नई रिसर्च सेंटर जो इफ़्तिताह, हिकु इको आर्ट ट्रांसमिशन नुमाइश, सेप्स यूनिवर्सिटी ऐं सेंटर फॉर नॉलेज डेवलपमेंट जे विच में MOU ते सही करणु, इको आर्ट लतीफ़ गार्डन जो इफ़्तिताह शामिल हुआ। सिम्पोज़ियम में इटली, ऑस्ट्रेलिया, इंडिया ऐं पाकिस्तान जे स्कॉलर्स पारां 15 तहक़ीक़ी मक़ाला पेश कया, जॾहिं त पैनल, मुबाहिसा ऐं वर्कशॉप पिणु प्रोग्राम जो हिसो हुआ। तक़रीब खे ख़िताब कंदे यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स वारे सूबाई वज़ीर मोहम्मद अली मलकानी चयो त शाह लतीफ़ हिकु आफ़ाक़ी शाइर आहे, जंहिं इंसानियत ऐं मादरी वतन सां मोहबत जो पैगाम ॾिनो। अमरीका चयो आहे त विच ओभर में फ़ौजी उपान जो मक़सदु खिते में शिकतान खे घटि करणु आहे। व्हाइट हाउस जे डेप्यूटी नेशनल सेक्रेटरी एडवाइज़र जोनाथन मूजिब अप्रैल में इलाक़ाई टकराव जो इम्कान वधी वियो हो। अमेरिका चाहे थो त ॿीहर अहिड़ी सूरत हाल पैदा थिए त उन लाइ तयारी कई वञे। ॿिए पासे अमेरिका, फ्रांस, बर्तानिया, इटली ऐं मिस्र पारां सिफ़ारती कोशिशूं कयूं पियूं वञनि। अमेरिकी पढ़ी वज़ीर जे इराक़ी वज़ीर आज़म सां ॻाल्हि ॿोल्हि थी। टकराव खां बचण ऐं इस्तेकाम लाइ धुरियुनि जे उपान जी अहमियत ते ज़ोर ॾिनो वियो। होॾां अमेरिका, बर्तानिया ऐं सऊदी अरब शहरनि खे लिबनान छॾण जी हिदायत कई आहे। अमेरिकी वेबसाइट इसराइल खे ख़बरदार कंदे चयो आहे त तेहरान ऐं बेरूत हमलनि जी जवाब में ईरान हमलो करे सघे थो। अमरीकी वेबसाइट इसराइल खे तेहरान ऐं बेरूत ते हमलनि जे जवाब में ईरानी हमलनि खां ख़बरदार करे छॾियो। अमरीकी वेबसाइट दावा कई आहे त ईरान सूमर ते तेहरान ऐं बेरूत मां इसराइली हमलनि जो जवाबु ॾेई सघे थो। अमरीकी वेबसाइट अमरीकी ऐं इसराइली अहलकारनि जो हवालो ॾींदे चयो आहे त ईरान सूमर ताईं इसराइल ते हमलो करे सघंदा। ही हुयो हिन वक़्त ताईं जूं ख़बरूं। वधीक अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट।